6, 6.5। ले भाई पंडित जी महाराज। संगत तो घणी सै, एक तर्ज और कर ले रिकॉर्ड, सेठ ताराचंद की है। विशेष करके जितने भी गाणिये तेरे, वा कापी कित गई? जितने भी गाणिये तेरे गावैं सैं, वो उसको शुद्ध रूप नहीं गाते उस तर्ज का। जो कदे महाराज थ्याई थी नी या तर्ज, तो उसका जोर भी पड़ै सै उसमें गाणा में, सारयां तै गाया भी कोनी जाओ। वा दो कली उसकी। तर्ज कोन गांदे, अशुद्ध गावैं हैं जी। अशुद्ध गाते हैं इस तर्ज को, तो गावैं सैं इस रागनी नै तो, लेकिन इसको प्योर अशुद्ध गाते हैं, या इसके मिलान इस तरह से कोनी, और तरह से हैं इस तर्ज के। देख, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। जय, कड़ै गई तू? कौन सी है? हाँ। वा इसमें सै सेठ ताराचंद में, ताराचंद के किस्से में सै, आवै सै याद तुम्हारी हो परदेसी पिया, थल जंगल बन खंड भंवर में डोल। इसमें यारी। है किताब में। यारी। या रागनी। हाँ। हाँ, तो ये और धर्मपाल की कहो है ना? और किसी की बनाई हुई है। ना, लक्ष्मी चंद की प्योर। ना जी, ना। यारी, ये देखो, मैं बताऊंगा इसको कैसे गाते हैं, ये कैसे गाते हैं, जो ये गावैं हैं। ये ना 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 रा ना ना, ना रा ना रा ना। ये गावैं सैं जो, ये गढ़वाले। ये रा ना रा ना ना रा ना रा ना ना, मैं फिल्मी तरह से, ना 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 रा ना ना, ना रे ना रा ना ना रा ना ना, ना रा ना रा ना। इसकी ओरिजिनल तर्ज बताऊंगा मैं आपको। या इसकी ओरिजिनल तर्ज है। हो आवै सै याद तुम्हारी, ओ परदेसी पिया। हर जल जंगल बन खंड भंवर में डोले नाव हमारी। हाँ, आवै सै याद तुम्हारी, ओ परदेसी पिया। हर जल जंगल बन खंड भंवर में डोले नाव हमारी। हे जति पति को चाहिए पतिव्रता की संभाल करना, प्रेम ही के बस में होके हाल से बेहाल करना। सती पति धर्म के ऊपर व्यर्था है सवाल करना। हाँ, जति पति धर्म के ऊपर व्यर्था है सवाल करना। फिर मोह माया के बगीचे की ना बर्बादी करनी चाहिए। घर गृहस्थी के बस में होके ना आजादी करनी चाहिए। जै बाल जति योगी होते फिर ना शादी करनी चाहिए। हाँ, बाल जति योगी होते फिर ना शादी करनी। ये रथी प्राण पति की प्यारी परदेसी पिया, भगवान रूप स्वरूप भी होते बैठी थी घरां कंवारी। ये रै आवै सै याद तुम्हारी परदेसी पिया, जल जंगल बन खंड भंवर में डोले नाव हमारी। हे रै सावित्री सी सती पति देव से लड़ाई मेरी, तेरे तै मिलूंगी हो जा दुनिया में बड़ाई मेरी। मिलते न मिलाया करें हवा क्यों उड़ाई मेरी। हाँ, मिलते न मिलाया करें हवा क्यों उड़ाई। हे रै तू मोतियां का जोड़ा ले गया, थना पे मिल्या था लाल, मन्नै के करणा था चाहे ले गया क्यों ना सारा माल टापू के मां, एकली बदरिया कैसी उठे झाल। ओ टापू के मां एकली बदरिया कैसे, ये नैणां तै आंसू जारी, परदेसी पिया तू मेरे बिन, मैं तेरे बिन, हाय मरे राम के मारी। फिर आवै सै याद तुम्हारी परदेसी पिया, अर दिल जंगल बन खंड भंवर में डोले नाव हमारी। या देसी है जी? प्योर देसी, एकदम प्योर देसी। इसके हरफ सुना। अच्छा, मिलान भी छोड़ रखे, चार चार अलग से मिलान हैं इसके। उसमें तो जितने ये ऊपर लिख दी ना, और जो लाइन आखिरी में दे दी आपके ताऊ जी ने, वो है। इसकी चार और सैं न्यारी है, देख ये इसमें नीचे लिख रखी मैंने। अच्छा, और भी हैं? हाँ, ये है। हाँ। पहली का मिलान थी प्राणपति की प्यारी, दूसरी की है नैणां तै आंसू जारी, तीसरी की सै या माया तेरी थी सारी, फिर चौथी सै मैं तेरे बिन पिया हरी और परदेसी पिया, फिर या लाइन आवै उस मिलान की। हाँ। अच्छा, ये भी अधूरी रह रही है? ये भी अधूरी रह रही है। ये चार, हाँ, बिल्कुल, ये भी अधूरी रही उसका मां। तो कई इसी चीज सै जो अधूरी लिख के ना और पूरी कर रखी। हाँ, जो करवा तुम थी। हाँ, जैसे मल्हार सुना मैंने आपको, उसकी एक, उसका बिना श्रृंगार कोनी बना उस पूरी तर्ज का। और या भी उसने राजू कंझावला वाला ने सुनाया जी सांग में, म्हारे तै ना मेरे नहीं ठहरी थी भाई, मैं खामखां झूठ बोल दूं। फिर मैं कहा, भाई, या तो पूरी लिखाइए। बोले, हाँ जी, बिल्कुल लिखाएंगे। आपके बोले रतन कोश में अधूरी है जी, वो खुद है बोल्या। मैं कहा, अधूरी सही, उनने कौन कह दे भाई, जा लिए जो ठीक करनी है।